जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म हमर छत्तीसगढ़िया मन के साथ बहुत दुराचार होवत हे। एकर ताजा उदाहरण कोरबा के कोयला खदान म देखे बर मिले हे। जी हाँ, छत्तीसगढ़िया भाई ला बिहारी पार्षद हा आठ-नौ गुंडा मन के साथ मिलके बुरी तरीका ले मारे हे। आओ जानथन आखिर मामला का हरे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह एला संज्ञान म ले हे। बिहारी पार्षद अमरजीत के खिलाफ पुलिस म एफआईआर दर्ज करे हावे अउ ओकर खिलाफ गिरफ्तारी के मांग करत हावे। आओ सुनथन छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के का कहना हे। सोनी है, जिला उपाध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। ये बतावा कि आप मन का कारण से आज कलेक्ट्रेट घेराव करे हा? विषय ऐसे है कि 11 तारीख के रात 8 बजे हमार जौन सक्रिय सेनानी है भाई गिरधारी लाल नामदेव, ओकर साथ माइंस क्षेत्र में मारपीट हो है। मारपीट ए पाए के हो है कि दलाल जौन है वहाँ के पार्षद पति जो कुसमुंडा के, ओकर जो दलाल हैं, वो मन वहाँ अच्छा कोयला ला छांट छांट के वहाँ ड्राइवर मन करा जबरन लेथे, ताकि ओला अच्छा खासा दाम में वहाँ ले बेचा जाए। वही एमा जो निर्धारित हो है माइंस में कि कोयला ला बिना आदेश के, बिना सुपरवाइजर मन के आदेश के अन्य स्टॉक में नहीं गिराना है, ऐसे आदेश के अवहेलना करते हुए ठेकेदार मन जबरन अपन जगह में गिराए के कोशिश करिन। तो भाई अब मना करिस कि साहब मन के आदेश है कि वहाँ नहीं गिराना है। ते पाए के पार्षद पति कुसमुंडा के ओकर गुर्ग मन वो भाई ला इतका हद तक मारिन कि ओहा बेहोश होके गिर गे। ओकर बाद ओमन सोचिन कि ये ह मर गे कहिके छोड़ के ओला वहाँ ले भागिन। वही विषय ला लेके लगातार खदान क्षेत्र में आज से नहीं, एकर पूर्व भी ओकर गुर्ग मन लड़ाई झगड़ा करत आत हे, हमर छत्तीसगढ़िया मन ला मारत आत हे। वही तारतम्य में आज ओकर गिरफ्तारी लेके हमन कलेक्टर और एसपी ऑफिस आए। मोर त्रिवेणी बाई हे। मोर बेटा के जान लहास गिरा दे हे रहिन हे। ले रे बता, अब मोर बेटा ह खतम हो जाए रहती त हम एक तो लटपट बहाच गिस मोर बेटा ह। तो ओकर गिरफ्तारी के मांग करत हव? हाँ, मैं मांग जल्दी से जल्दी गिरफ्तारी हो। हाँ, वही तो काम मांग करत हूँ मैं। जल्दी से जल्दी। पहले नाम बताओ। हाँ, मोर नाम संजू पटेल है और मैं कोयला टिपर चलाथों नीलकंठ में। और जब हमन यहाँ से लोड लेके ना, जब कांटा के पास जाथन ना, तो वहाँ दलाल मन खड़े रहथे और वहाँ एसईसीएल के टीआई भी रहथे। तो हमन एसईसीएल के टीआई पहली प्राथमिकता देथन, जहाँ वो खाली करे के लिए बोलथे, वहाँ हमन जाथन। लेकिन जहाँ एसईसीएल के मतलब कहना ल मानथन, तो फिर ओमन पत्थर मार दिही, गाली गलौज करही। और वो दिन भी भाई के साथ वैसने ही होए हे कि वो जहाँ खाली करे बर नहीं बोलिस, जहाँ एसईसीएल बोलिस वहाँ खाली नहीं करिस, बल्कि एसईसीएल तरफ ले जा रहिस हे, लेकिन ओला अपन तरफ, मतलब जो जहाँ वो बोलत रहिस वहाँ खाली करे नहीं गिस, ओकर नाम से ओकर साथ हाथापाई होए हे। हाँ, और बाकी गाड़ी से खींच खांच के मारा पीटा करे हे। और ऐसे सब भाई के साथ होथे, जितना हमन वहाँ टोटल ड्राइवर है ना, सबके हमला किए जाथे। छत्तीसगढ़िया मन अपन जमीन देथे, अपन संस्कृति देथे, सभ्यता देथे, ताकि आने वाला समय में राष्ट्र के विकास हो सके, राष्ट्र में संपूर्ण मनखे मन के विकास हो सके। परंतु कुछ गुंडा तत्व मन ओकरो सह पाके लगातार छत्तीसगढ़िया मन पर इतना हमला करत हे। पूर्व में भी अगर ओकर ऊपर एफआईआर देखा जाए एक व्यक्ति विशेष के ऊपर, जेकर नाम अमरजीत है, अमरजीत वो पार्षद हे और वो गुंडागर्दी करत हे माइन क्षेत्र में। ये एक ड्राइवर रहिस, ड्राइवर भाई अपन दिन भर के रोजी मजूरी करके अपन परिवार चलात रहिस, ओकर छोटे छोटे बच्चा है। मगर कोयला के अफरा तफरी कुछ समय ले पुलिस के द्वारा शिकंजा कसे गए हे, ओकर से तिलमिला के एवं गुंडा तत्व के आदमी मन हमर जो ड्राइवर भाई है, ते एक नीलकंठ कंपनी में काम करथे, नीलकंठ के सुपरवाइजर और एसईसीएल के अधिकारी मन के बोले मा ओहर ओकर निर्धारित जगह में कोयला खाली करत रहिस हे, पर ओहर निर्धारित जगह में कोयला खाली करे के वजह से कुछ गुंडा तत्व मन के जेब खाली होत रहिस हे, उमन के कोयला के जो अफरा तफरी हे, ते रुकत रहिस हे, ओकर वजह से एला लगातार ड्राइवर मन ऊपर खदान क्षेत्र में दबाव बनाए जाथे कि रात होथे, फिर आप कोयला मन चाहे। छत्तीसगढ़ में गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी। छत्तीसगढ़ में गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी। नामदेव के अपराधियों को एक पार्षद जनप्रतिनिधि होके अपने जनता ला मारत हे, ओकर ले बड़े, मतलब दोगला इंसान कौन हो सकत हे? बोला, हाँ। बात रही नहीं कि जन नेता है कि जन नेता है तो जन नेता नो है और जन नेता किसान ला मारही, किसान भूस्थापित ला मारही, ड्राइवर मजदूर छछूंदर ला नेता बना दे, दो कौड़ी के नेता बना दे। गिरफ्तार करो सब। हम गिरधारी भैया, हमन एके शिफ्ट में रहथन, कोयला टिप्पर गाड़ी चलाथन हमन। त खाली करे जाथन, कांटा करवाथन, त कांटा के जबरदस्ती सामने गाड़ी म आके खड़े हो जाथे। गाली गलौज करथे हमन ला कि जे जगह हमन कहत हन, ओ जगह जइहा, अउ नी जइहा त तुमन बर ठीक नी होही कहिके हमन ला गाली गलौज करथे, धमकी देथे। गाड़ी नी रोकिया, दरवाजा जबरदस्ती खोल के दरवाजा में बैठ जाथे गाड़ी में, अउ ढेला पथरा में फेंक के भी मारथे, गाड़ी नी रोकिया त कोयला में फेंक के मारथे। गुलेल में भी मारथे, सुने हंव। हाँ, गुलेल में भी मारथे, जिसने पाथे तिसने ओमन गाली गलौज भी करथे भैया। उसने रात के गिरधारी भी साथ में होइस काट। साथ एक हमलावरों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। नामदेव के हमलावरों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। नामदेव के हमलावरों को गिरफ्तार करो। गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। जोहार छत्तीसगढ़, जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। जैसे कि अभी आप मन के बीच मामला है, जो विषय लेके हमन आज आए हन कि जो कोयला दलाल है, ओमन हमर भाई नामदेव है, गिरधारी नामदेव, ओकर पर जानलेवा हमला करे, वो विषय लेके आए हन। और हमला करवाने वाला कोई और नो है, वो क्षेत्र के पार्षद अमरजीत सिंह के दलाल मन हमला करे है। अमरजीत के जो पार्षद है, ओकर आदेश में ये सब चीज होए है। आप मन ला बताना चाहूँ, ओकर संरक्षण बर, ओकर सहयोग करे बर कल पूरा पार्षद दल और कांग्रेस पार्टी के जन नेता मन ये एसपी ऑफिस और कलेक्टर ऑफिस गुहार लगाए बर आए रहिसे। मैं पूछना चाहूँ ये वीडियो के माध्यम से छत्तीसगढ़ के जनता ला, कोरबा के जनता ला, ये पार्षद, ये महापौर ला, ये नौकर चाकर हमन जेला चुने हन, हमर क्षेत्र के नाली साफ करे बर, सड़क सफाई करे बर, ये सारा चीज बर ये हमन नौकर चाकर बनाए हन हमन ला। अउ हमन के मन लागथे त हर 5 साल में नौकर चाकर ला बदल देथन। त ये नौकर चाकर ला हमन अपन व्यवस्था बर चुने हन कि हमन हमर विरोध में काम करत हे। अगर अमरजीत सिंह हमला नहीं करवाए हे, तो अमरजीत सिंह ला स्वयं स्वतः सामने आना चाहिए। और जो पीड़ित भाई है गिरधारी नामदेव, ओकर क्षेत्र के आदमी है, ओकर परिवार से मिलना चाहिए, जाके मिलना चाहिए और ओकर सहयोग करना चाहिए, तो न कि ये पूरा पार्षद दल यहाँ आके एसपी ऑफिस में दबा। कांग्रेस सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। कांग्रेस सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। कांग्रेस सरकार होश में आओ। होश में आओ, होश में आओ। होश में आके काम करो। संगवारी हो, सबले पहली बात तो ये कि बिहार ले आए मनखे हमर छत्तीसगढ़ म नेता बने हे, अउ नेता बने के बाद हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ला मारत पीटत हे। संगवारी हो, ये पहली घटना नो हरे, एकर पहली भी बाहर ले आए लोगन मन हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के साथ दुर्व्यवहार कर चुके हे। का छत्तीसगढ़िया लोगन मन के साथ अइसने शोषण होवत रही? संगवारी हो, धन्य हे अइसन नेता मन, अउ धन्य हे अइसन राजनीति पार्टी, अउ धन्य हे अइसन जनता, जो बाहर ले आए आदमी ला नेता बनावत हे। संगवारी हो, एमे आप मन के का कहना हे, हमन ला कमेंट के माध्यम ले हमर से साझा करहू। वीडियो ला हर छत्तीसगढ़िया मनखे मन कर शेयर करहू, ताकि ओमन जागरूक हो सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मूल निवासियों को मारना बंद।